कौन कुह अब जो चैनल तो बहुत चैनल दौर गोटे चैनल दौला कहला कुंडलिनी शक्ति जो जागृत हुए से कुंडलिनी शक्ति जो मस्तिष्क पर्यंत जाए मनुष्यर ये जो देह उपर देह विषय आ मन नागे आत्मा उपर तार मन निबुझे सी झंकार स्वर विभिन्न स्वर सी शुण तेणु जब इमिटी हुए तेणु पिला पाठ पढ़े कि कौन ना से पिलाकर सेमिति हेई परिबोनी समस्त एकता हेई परिबोनी जदी माने पिलांको बापांकर जदी ये परिस्थिति हुए तांको पिलांको से किन पड़े ना ना बापांकर से परिस्थिति जदी हुए एटा जे जो माने सद्गुरु धरिकी करि थांती बोले कि से माने से बापांकर ए परिस्थिति हैला पर से सद्गुरु तांको कंट्रोल करनियंती जो थरे कि से एमिति सब प्रकार रही कि मध्य तांकर से संसार रे माने सुरुखुरे सांसारिक जीवन निर्वाह करती मेंटी जानते हां आजे तेणु जदि गुरु न थांती ताले सेमिति कले बेकंट्रोल हे जीवो जदि तमे जो कथा कहलो से गुडाक तमे संसार व्यतिक्रम लोक तुमको पागल भाबी तमे नाना कथा भाबी हां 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 तेणु गुरु आम पाख पाखे जदि थिबे ताले हमको कंट्रोल करनेबे गुरु तुमको ठीक बाट बते तुमको सेटा को ठीक बाट रे रखिबे हां आम गुरु हेले श्री दयानंद परमहंस देव सी तो पूरा ऊपर को जोगारूढ़ हो जाइए तथापि सी कौन जो चारिड़े लोक सागर लोक भली व्यवहार करते ना सेटा केवल जोग साधना द्वारा संभवपर आ कुंडलिनी शक्ति जो गुड़ाक लक्षण देखा से कहले ठीक किंतु आमे जदि ठीक बाटर करके जाऊा ताले गुड़ाक सब असुविधा हम ना मु उदाहरण दूसरी जन जन स्त्री लोकर ऑटोमेटिक कुंडलिनी शक्ति जागृत हो जाए कहते मु मंगला मु ठाकुराणी मु अमुक धमक हुकुम दिखती नाना कथा करती हाँ बाबा आम पाखे गोटे माई गुटी जो ठाकुर मंगला को धूप बुलेब थरिबा आरंभ हम थरिकी सब बसिकी नाचब जे से लोक बहुत आसंता गति बास तेणु से जगह कौन हुए ना से जो कुंडलिनी जागृत हुए से कुंडलिनी अर्थ सी जानी न था गुरु सी कर न था तेणु सी भावे मु निजुक हूँ ठाकुर ठाकुराणी भल मंद कहीकि अलौकिक कथा सब कहे बुझल ना तेणु लोक मैंने किए पागेड़ी कहींपारती किए भी ठाकुराणी कहींपारती नाना कथा लोक सब कहती किंतु ये हूँ से कुंडलिनी पूर्व आभास बुझला हाँ किंतु जदि गुरु धरिकी आम कुंडलिनी जागृत करता एभली प्रकार व्यतिक्रम हेनी जो प्रश्नटी पचार जे आमे जदि एमती अलौकिकता कर पिला छुआ चलिए केमी अलौकिकता आमर भितर अलौकिकता देखा हम किंतु आमे चापिकी गुरु आमको कंट्रोल करने कि आमको ठीक बाटर चलेबे आम संसार लोक भाया कथा करवा कि भितर आम आमर अनुभव होता ज्ञान हेले जाकि हम ज्ञान ना ज्ञान रे बुझामणा ठीक न हो ताले आम बुझीपर नाना प्रकार असुविधा हम बाबा आपणकर से पाखर कौन सी पुरु गोटे से जोग शिक्षा दिया अलग मुनि शिव मुनि ना कौन मार्गर कहीं से कहीं आम भारत सारा सबुआडे कौन जोग शिक्षा दिया होनी कि पागला है ना तो शुण सबुआडे जोग शिक्षा दिया किंतु आत्मानुसंधान किए कौन दूसरी से चिंता कर देख आमर जोग दी प्रकार गोटे रोग भोग प्रवृत्ति मार्ग को भोग मार्ग को अच्छी गोटे निवृत्ति मार्ग जोग मार्ग को अच्छी गोटे हूँ निवृत्ति मार्ग साधना गोटे हूँ प्रवृत्ति मार्ग साधना तुम प्रवृत्ति मार्ग साधना कर आसन कर प्राणायाम कर खाइब पीब शरीर सुस्थ भारी भल रही असुविधा नहीं किंतु से आत्मार उन्नति हो पार कि ज्ञान ज्ञान मार्ग तुम पाइपर ना जो भक्ति ज्ञान ईश्वर उपासना पाइपर ना आ जदि आत्मानुसंधान कर जोगटा हूँ स्वतंत्र अलग धरण बाबा आउ गोटे आपण तो से शक्तिर सब शक्तिर आपण तो मालिक हो सारी ना मु किसी जानी नहीं पर्यंत सब जानते आपण जिते भिडियो छाड़ी कौन मनीष ता देहरु बात तत्व जो जिनस मुझे पाइला ना कहीं कहले आप कहते इमती करा पड़े सिमती करा पड़े हेल्ले सी
ସେ କଣ କନେ ସେସବୁ ଆପେ ହେଇଯିବ ଆପଣ ସିଏ କଥାଟା କହୁନାହାନ୍ତି। ନା ନା ସେ କଥାଟା ମୁଁ ମଝିରେ ମଝିରେ କହିନି କି ମୁଁ ସେଗୁଡାକ ସବୁ ଗୁଡାକ ହେଇଯିବ ତମେ ଚିନ୍ତା କର ନା ବୋଲି ବହୁତ ଲୋକଙ୍କୁ ହଁ କହିଛି। ହଁ ହଁ ସେ କହିବି ଯେ କିନ୍ତୁ ସେଟା ହଉଛି ପ୍ରାକ୍ଟିକାଲ କଥା ହେଲା ଆଜ୍ଞା ଗୁରୁବାଦର କଥା। ଆମ ଗୁରୁଙ୍କର କିଛି ପ୍ରତିବନ୍ଧକ ଅଛି ବୁଝିଲ ଆଜ୍ଞା ସେ ଆଜ୍ଞା ପ୍ରତିବନ୍ଧକଟାକୁ ମୁଁ ଖୋଲିକି ଗୁରୁଙ୍କର ବିରୋଧୀ ହେଇପାରିବି? ନା ନା ବାସ ତେଣୁ ଯୋଉମାନେ କହୁଛନ୍ତି ମୁଁ ସବୁ କଥା କହିବି ଗୋଟେ ସତୀ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକ ସେ ତମ ସାଙ୍ଗରେ ସବୁ କଥା ରେ ଭାଗି ନବ କିନ୍ତୁ ତା ଆଜ୍ଞା ସ୍ଵାମୀ ଯୋଉ ଭଳି ପ୍ରକାର ତା ସ୍ଵାମୀ ସାଙ୍ଗରେ ଯୋଉ କଥା ହୁଏ ତମ ସାଙ୍ଗରେ କଣ ଆଉ ହେଇପାରିବ କି? ନା ନା ବାସ ଭକ୍ତ ହଉଛି ସତୀ ସ୍ତ୍ରୀ ସ୍ଵାମୀ ହଉଛି ତାର ଗୁରୁ ତା ଗୁରୁ ଆଜ୍ଞା ପାଖରେ ଯୋଉ ବ୍ୟକ୍ତିଗତ କଥାବାର୍ତ୍ତା ତା ଗୁରୁ ସାଙ୍ଗରେ ହେଇଛି ସେଇ ଆଜ୍ଞା ବ୍ୟକ୍ତିଗତ କଥା ସେ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ କହିପାରିବନି। ଆଜ୍ଞା କିନ୍ତୁ ସେଇଟା ହଉଛି ଅସଲ ଜିନିଷ କିନ୍ତୁ ସେଟା ଗୁରୁ ନ କଲେ କି ଆମ ପାଖକୁ ନ ଆସିଲେ ଆମେ କହିପାରିବୁନି କି ବୁଝେଇ ପାରିବୁନି। ଆମେ ବାବା ଶୁଣନ୍ତୁ ଗୋଟେ ହେଲା ପ୍ରଣବ ହଁ ହଁ ପ୍ରଣବ ଯୋଉ ଗୁରୁ ଯୋଉ ମନ୍ତ୍ର ଦିଅନ୍ତି ସେ ତ ପ୍ରଣବ। ହୁଁ ତେଣୁ ଆଉ ଗୋଟେ ହେଲା ଶବ୍ଦ ବ୍ରହ୍ମ। ହୁଁ ଶବ୍ଦ ବ୍ରହ୍ମ ଆଉ ପ୍ରଣବ ହୁଁ କଣ ଅଲଗା ଅଲଗା ଜିନିଷ? ପ୍ରଣବ ବା ନିଜେ ଗୋଟେ ଶବ୍ଦ। ହଁ ପ୍ରଣବ ଗୋଟେ ଶବ୍ଦ। ବାସ ସେଇ ବା ଶବ୍ଦ ବ୍ରହ୍ମ କିନ୍ତୁ କଥା ହଉଛି ଶବ୍ଦଟା ବୁଝିପାରିଲ ଆଜ୍ଞା ନା ଶବ୍ଦଟା ତମର ଦି ଭାଗରେ ବିଭକ୍ତ ହେଲା ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ଗୋଟିଏ ହଉଛି ଜଡ ଶବ୍ଦ ଗୋଟେ ହଉଛି ଚେତନ ଶବ୍ଦ। ଆଜ୍ଞା ଜଡ ଶବ୍ଦକୁ ଧରି ଧରିକି ଆମେ ଚେତନ ଶବ୍ଦକୁ ଯାଆନ୍ତି। ଆଜ୍ଞା ଯେତେବେଳେ ଆମେ ଜଡ ଶବ୍ଦକୁ ଧରିକି ବା ଜଡ ମନ୍ତ୍ରକୁ ଜଡ ଉପାୟରେ ଜପ କରିକିରି ଆଜ୍ଞା ସ୍ମରଣା କରି ଯେତେବେଳେ ଯାଆନ୍ତି ଆଜ୍ଞା ସେ ଚେତନ ସ୍ତରକୁ ପଳାଏ ତାର ଆଜ୍ଞା ନାମ ହୁଏ ମନ୍ତ୍ର ଚୈତନ୍ୟ। ଆଜ୍ଞା ମନ୍ତ୍ର ଚୈତନ୍ୟ ଅର୍ଥ ମନ୍ତ୍ର ଜଡ ଥିଲା ଆଜ୍ଞା ଯେତେବେଳେ ସେ ଚୈତନ୍ୟ ଲାଭ କରେ ସେ ଚେତନତା ପ୍ରାପ୍ତ ହେଇଯାଏ। ଆଜ୍ଞା ଆଉ ମନ୍ତ୍ର ଯେତେବେଳେ ଚୈତନ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ ହୁଏ ସେତେବେଳେ ତ ସେ ଚେତନା ରୂପରେ ପରିଣତ ହୁଏ ସେଇ ପ୍ରଣବ କଥା କହୁଛେ ସେ ଓଙ୍କାର କଥା କହୁଛି ଆମେ ଆଜ୍ଞା ଓମ୍ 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 ପାଟିରେ ଗୋଟେ ଛୋଟ ଛୁଆ କଣ କହିପାରିବନି ଆଜ୍ଞା କିନ୍ତୁ ସେଟା ହଉଛି ଜଡ ଶବ୍ଦ। ଆଜ୍ଞା ଏଇ ଜଡ ଶବ୍ଦକୁ ମାନେ ଉଚ୍ଚାରଣ କରି ଯେତେବେଳେ ତନ୍ମୟ ହେଇଯିବା ଆମେ ଆଜ୍ଞା ମନ ଯେତେବେଳେ ନିବିଷ୍ଟ ହେଇଯିବ ତା ଦେହରେ ସେ ଦିନ ଆସିବ ସେ ଚେତନ ଶବ୍ଦରେ ପରିଣତ ହେଇଯିବ ସେଇ ଗୋଟିଏ ଶବ୍ଦ। ଆଉ ସେ ଯେତେବେଳେ ପରିଣତ ହେଇଯିବ ଇଏ ଯୋଉ କୁଣ୍ଡଳିନୀ ଶକ୍ତି ଫକ୍ତି ବାସ୍ ଯେତେବେଳେ ସେ ଜଡ ଶବ୍ଦ ଚେତନରେ ପରିଣତ ହେଇଯିବ ସେତେବେଳେ କୁଣ୍ଡଳୀ ଫୁଣ୍ଡଳୀ ସେଗୁଡା ସବୁ ଜାଗ୍ରତ ହେଇକି ତମର ଅଟୋମେଟିକ ହେଇଯିବ। ଏମିତି ଆଜ୍ଞା ଗୋଟେ ସୂତ୍ର ଅଛି ଯୋଉ ସୂତ୍ରକୁ ଧାରଣ କଲେ ତମକୁ ଆଉ ଆଜ୍ଞା ଚକ୍ର ଭେଦ କରିବା ପାଇଁ ପଡିବନି ସେ କୁଣ୍ଡଳୀକୁ ଆପେ ଜାଗ୍ରତ ଉଠିତ କରିବା ହେବ। ପାଇଁ ପଡିବନି ଏଇ ଯେ ନାକ କାନ ଚିପିକି ପ୍ରାଣାୟାମ ଫ୍ରାଣାୟାମ କରିବାକୁ ପଡିବନି ତାର କାରଣ ହଉଛି ଏଇଟା ହଉଛି ସରଳ ଜିନିଷ ଯୋଉଟା କି ସଂସାରୀ ମାନଙ୍କ ପାଇଁ ଆମ ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଦୟାନନ୍ଦ ପରମହଂସ ତାକୁ ଗୋଟେ କୌଶଳ ରଖି ଯାଇଛନ୍ତି। ହଁ ବାବା ମୁଁ ତ ସେଇଟାକୁ ଖୋଜୁଛି ମାନେ ଆପଣ ଏଇ ଯୋଉ କଥା କହିଲେ ନା ନାକ କାନ କିଛି ସେରା କିଛି କରିବାଟା ଠିକ ନୁହଁ। ଦରକାର ନାହିଁ ଆମର ତେଣୁ ସେ ଶୁଣନ୍ତୁ ଅଲଗା ଯୋଉ ମାର୍ଗର ଅଛନ୍ତି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଯୋଉ କହୁଛି ଶିବ ମୁନିଙ୍କ ମାର୍ଗର ଇଏ ମାର୍ଗର ତ ପବନକୁ ଅଟକେଇକି କଣ କେମିତି ମାନେ ତାଙ୍କର ସିଷ୍ଟମ ଅଛି ସବୁ ବୁଝିଲେ ସେଇ ତେଣୁ କରିବା ବିପଦ ଜନକ। ସେ ଯୋଉ କ୍ରିୟା ଭିତରେ ସେଥିରେ ବହୁତ ବିପଦ ଅଛି ହେଲା ଆଜ୍ଞା ବିପଦ ଅଛି ଆଉ କଣ ନା ସେଥିରେ ତମେ ଯୋଉ କାମ କରିବ ସେଥିପାଇଁ ଆଜ୍ଞା ତମର ଶରୀର ଦରକାର ବୁଝିପାରିଲେ ନା ଆଜ୍ଞା ସେଥିପାଇଁ ଶରୀର ଦରକାର ତମର ବ୍ରହ୍ମଚର୍ଯ୍ୟ ପାଳନ ଦରକାର ଆଉ ଆଜ୍ଞା ତମର ସଂସାର କ୍ରୀଡା ବନ୍ଦ କରିବା ଦରକାର ଆଜ୍ଞା ପିଆଜ ଆଜ୍ଞା ରସୁଣ ଖାଇବନି ଖାଦ୍ୟରେ ରେଷ୍ଟ୍ରିକ୍ସନ ଏଇ ସବୁ କଥା କରିକି କିନ୍ତୁ ସେଇ ସବୁ କଥା ଯୋଉମାନଙ୍କ ପାଖରେ ସମ୍ଭବ ସେ କରୁ କିନ୍ତୁ ସବୁ ହଁ ସେ ଲୋକ ଜବରଦସ୍ତିଆ କାରବାର ଆଉ ବାସ୍ ସେ ଜବରଦସ୍ତିଆ କାରବାର ସବୁ ଲୋକଙ୍କ ପାଖରେ ହୁଏ ନା ସବୁ ନା ଲୋକଙ୍କ ଦ୍ଵାରା ସମ୍ଭବପର ହୁଏ ନା ନା ଆମର ଦୟାନିଧି ପରମହଂସ କହିଲେ ଯେ ସଂସାର କ୍ଷେତ୍ରରେ ରହି ସଂସାର କରି ଈଶ୍ୱର ଉପଲବ୍ଧି କରାଯାଇପାରେ ସଂସାରୀମାନଙ୍କ ପାଇଁ ବଣ ଜଙ୍ଗଲ ବା ଗିରି ଗୁହାରେ ତପସ୍ୟା କରିବାର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। ଶ୍ୱାସକ୍ରିୟାର ସ୍ୱାଭାବିକ ଗତିକୁ ସାଧନ ବଳରେ କମାଇ ପାରିଲେ ନିଜର ଶରୀର ସୁସ୍ଥ ସବଳ ରହିବ ମାନସିକ ଶକ୍ତି ବୃଦ୍ଧି ପାଇବ ଓ ଈଶ୍ୱର ଚିନ୍ତା କରିବାର ପଥ ଖୋଲିଯିବ। ସଂସାରୀମାନଙ୍କ ପାଇଁ ବଣ ଜଙ୍ଗଲ ବା ଗିରି ଗୃହାର କୌଣସି ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ ସାଧନା ଆଜ୍ଞା କରିବାର ଆଜ୍ଞା ସଂସାରୀମାନଙ୍କ ପାଇଁ ସେସବୁ କଥା କିଛି ଦରକାର ନାହିଁ କି ଆମେ ସଂସାର କରି ସଂସାରରେ ଭୋଗ କରି ଆଉ ସବୁ ଆଜ୍ଞା ପିଲା ଛୁଆ ଭଲ ମନ୍ଦଙ୍କ ସହିତ ଖେଳ କୌତୁକରେ ଦିନ ବିତେଇକି ମଧ୍ୟ ଆମେ ଆଜ୍ଞା ଆତ୍ମଦର୍ଶନ କରିପାରିବା। ଏଇଟା ହଉଛି ଆଜ୍ଞା ଦୟାନନ୍ଦ ପରମହଂସଙ୍କର ସିଦ୍ଧ ପୁରୁଷଙ୍କର ବାକ୍ୟ ଆଜ୍ଞା ଯୋଉ ହିସାବରେ ଆମେ କରିପାରିବା ସେଇ ଆଜ୍ଞା ଫର୍ମୁଲା ଯାହା ପାଖରେ ଥିବ ତମକୁ ଦେଲେ ତମେ କରିପାରିବ କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ କିନ୍ତୁ ସେଇ ହଁ ଫର୍ମୁଲା ଟା କାହା ପାଖରେ ଅଛି ଦେଖ କିନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଯଦି ସେଇ ଫର୍ମୁଲା ଟା ନାହିଁ
ସେମାନେ ये क्रियाबहुल माने गोटे कथा शुण मुझे बुझाऊँ आम गोटे हाट को जीवा है से हाट रे विभिन्न प्रकार जिनस अच्छी माछ अच्छी मांस अच्छी घी अच्छी अंडा अच्छी क्षीर अच्छी सब प्रकार अच्छी किंतु मोर जोटा दरकार मुझे आनबी ना ठीक से भाई ये जो आध्यात्मिक हाटर जो गुरु मैंने सब रही दले अच्छा मालिकी झुलार पकई ठक ठक करुँच हाँ माने जहाँ बिकुंट रंगीन करदे जी देखो लोभ आगे हाँ टिके शुण सेटा जो जिनसा से करुँचा जेकोसी गोटे रिटायर्ड पर्सन हो पारे से घरे बसी तार बसिक ठक ठक कर गंडे तो पाउती पैसा तार कर किंतु जो लोक कर्मी लोक तापाईटा नुहे किंतु सेमती गोटे कथा जे मु देखी मो संसार कौ स्टेज अच्छी मु जो स्टेज अच्छी से स्टेज रे जो जिनस दरकार से जिनसा क्या पाखे अच्छी सेटा को आनले मुझे सहजरे करें मुझे माला बसिक ठक ठक कर मो पिला छुआ खाइबे कौन तेणु अवधूत कर्मी गोटे कर्म अच्छी जो थी कि तुम खाइबा पीबार किसी बारण ना शोबार बारण ना कौन से सांसारिक क्रीड़ा जहाँ कर ना कहीं तुम कौन तुम बारण ना बोले सबू कर सबू करमती सूक्ष्म सूत्र अवधूत मान अवधूत कर्म जोटा के द्वारा कि आम आत्मदर्शन पाइपर श्रीमद भागवत को देख भागवत रे केवल अवधूत कर्म छड़ा अन्य कौन कर्म भागवत उल्लेख ना अवधूत जदुराजा कर्म छड़ा अवधूत कर्म छड़ा को जगह उल्लेख ना तेणु अवधूत कर्म हूँ परमशास्त्र भागवत हूँ मौलिक कर्म से कर्मटा हूँ जी कर कर्म द्वारा ही आम सहजरे आत्मर उन्नति पाइपर आम से आम गुरु कहले धन धर्म धराधाम पुत्रं पौत्रं प्रपृतयो प्राप्त्यांते वैकुंठं प्राप्ति ईदं माशीर्वादं मम अर्थात धन पाइब धर्म पाइब धरा की भूमि पाइब धाम की गृह पाइब धन धर्म धरा धर्म पुत्र पाइब पौत्र पाइब नाती पाइब प्रपृत पाइब अणनाती पाइब एते जिनस पाइकिरी बुझिपाल पूरा सुख सुखरे तुम जीवन बीती सारापर शेष तुम वैकुंठ को जा ये हूँ दयानिधि आशीर्वाद तेणु ये गोटे कथा मतलब बुझी पारे हाँ कह पचार जो आपण शुणु मनकर आपण हेले भी आपणकर जो शिष्य आपण आपन को गुरु देथिबा जो मंत्र आपण सिक्रेट दउछिंदी तेणु ओंकार आउ से मंत्र तो अलग अलग नाई एका जिनिस ओंकार हूँ मंत्र सेटा हूँ सूत्र हाँ से सूत्र आउ मंत्र दीटा को कौन ध्यान कला बेले एकाथर मन जपंदी हाँ तार फॉर्मूला अच्छी अच्छा मत से फॉर्मूला टे कहूना से मंत्र न पाखु बाबा मु कही मोर गोटे छुटिया सेलून मु अल्प ना शुण शुण तुम पुअर डायरिया होची तुम ताको मेडिकल को न नेले डाक्टर कोन आसीबो तुम घर पाखु शोष जीव ना पानी पाखु पानी जीव शोष पाखु ना जीवा कथा मत टिके खाली इशारा देने धन्यवाद काले संभव नुहे आमर गुरुंकर नियम नहीं मु कौन गुरु द्रोही तेणु तापर सी एत सस्ता जिनस नुहे जहाँकि मु मोबाइल तुम पाखे नहीं पहुँचे एत सस्ता भावना सदगुरु जिनस को कहूँ हाँ ना मारे दुईटार गोटे मारे ना तमें जदि आसीपार जिन कौशल दिज्व नहने ना गोटे कथा हूँ मोर क्या प्रति कौन कामना ना तुम उन्नति मु चाहूँ कि मोर तुम ठार किसी धन पाइबार ना कि तुम उन्नति कले भी चलो न कले भी मोर किसी जास ना कहीं मो गुरु को धरिक मो बाटर मु बसी आवश्यक तुमर आवश्यक मोर नुहे बुझिपार ना तेणु जदि जदि चाहूचे किसी उन्नति करने विष्णु बाबा पाखे जदि किसी माल अच्छी ताले आस ग्रहण करके नियो सुविधा हम आपन डोरी लगे हाँ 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 बाबा प्रणाम।